पार्ले जी ह अभी एमा रख देत हूँ, चीकू के पेडिग्री भी ला एमा रख देत हूँ, ये रस ला भी एमा रख देत हूँ, ये रस ला भी एमा रख देत हूँ, ये बिस्किट ला भी। यार, ये तो भर के देखो ना, अभी इसको, अभी बस ये इतना ही बंद हुआ। अभी इसको लेके जाएंगे संगवारी हो, इतनी, वहाँ पे रहता है ये। चीकू लोग भी उधर में ही रहते हैं। देखो, ये बेचारी सो गई। चलो, इसके लिए एक गाना गा देती हूँ। चांद जैसे मुखड़े पे बिंदिया सितारा, नहीं भूलेगा मेरी जान ये सितारा, वो सितारा। ये दोनों का बस यही लगा रहता है, चीकू। और वो भी, ये झगड़ा करके चला जाएगा ना, तो भी वो बेला इसके पीछे पीछे जाएगी। चीकू, नो बेटा, नहीं झगड़ा करते। चीकू, ऐसे ही खेलते हैं, झगड़ा भी होएंगे, खेलेंगे भी और दोनों साथ में ही रहेंगे। चीकू। अभी झगड़ा होके दोनों जने सेपरेट सेपरेट बैठे हैं। अभी फिर कुछ देर में फिर दोनों साथ में मिलेंगे। अभी दोनों का क्या चल रहा है? अभी इतना झगड़ा हो रहे थे और अभी दोनों जने साइलेंट एक ही जगह पे। चीकू, ऐसे ही खेला कर बेटा, झगड़ा नहीं होते रे मेरा बेटा, सुंदरू बेटा, परी बेटी, परी बेटी। ये जो स्टिक है ना, ये चीकू उसको नहीं देता है। अभी उसको रख दिया है, खुद नहीं खा रहा है, लेकिन वो आएगी ना तो उसको खाने भी नहीं देता ये बदमाश। नींद आत हे, तभी मैं थोड़ा देर आराम करिहाँ, सो जात हूँ, ओकर बाद व्लॉग करिहाँ संगवारी हो, बहुत नींद आत हे। संगवारी हो, अभी हो गए शाम के 4, मैं उठ गई हूँ। देखत हव बच्चा मन का करत हे। एक ठो बच्चा ये दे हे। चीकू देखो कैसे देख रहा है। चीकू बाल निकाली हूँ ना, अजीब ही लग रहा है। और एक जने बाहर रहती है, बिंदास रहती है, ये बिंदास रहती है संगवारी हो। अकेल्ला सोही, खेलही चीकू संग, वैसे साथ में सोथे, मस्ती करथे, लेकिन अगर वो अभी साथ नहीं रही ना, यह नहीं रुका है। ये देखा, बाहर खेल के घूम फिर के आ गे, एक बार खा भी लिस, पानी पी लिस, का खाइस पता नहीं, पानी पी लिस। अभी कहाँ गे? अभी ये दे। पता नहीं क्यों संगवारी हो, ये गर्मी के दिन आथे तो गर्मी के दिन में इतना नींद क्यों आथे? मतलब मैं सोना नहीं चाहूँ, मोर आदत नहीं है, मोला पसंद नहीं है दोपहर के सोना। मोला नींद भी नहीं आए, लेकिन पता नहीं गर्मी के दिन में गाँव में रहता तो मोला नींद आथे, बरसात में नहीं आए, ठंडी में भी नहीं आए। और पता नहीं ऐसे दोपहर में का नशा जैसे हो जाथे, बेड में आता हूँ, ऐसे लगथे कुछ करिहाँ का सोचत तो नींद आ जाथे, फिर मैं सो जाता हूँ। Very bad. बाहर आए से अच्छा तो लगत हे 5 मिनट के लिए, फिर ओकर बाद इतना गर्मी है बहुत ज़्यादा। दिन भर मोर ए घर से ओ घर, ओ घर से ओ घर होए रथे। दिन भर में तो कम से कम 15 से 20 बार ए घर से ओ घर होथे दोस्तों। ऐसे होथे, दो घर रथे खुद के, त कभी ए घर कभी ओ घर। चिकी ह इहें आए होही अकेले, लेकिन कैसे आगे, मैं हूँ वहाँ रहे तो। बेला कहाँ है? बेला, चीकू, बेला, आज ये अकेला आगे, मैं वो घर में रहे हूँ। बेला, बेला, उधर क्यों जा रही है तू? चीकू, उधर चलो, दोनों उधर चलो, चलो। ए चीकू, कम, कम बेटा, गुड बॉय। बेला, गुड गर्ल। त संगवारी हो, हमन खाना खा के वो घर ला आ गए हन। और चिकू पता है बहुत ज़्यादा खाना खाइस, बेला भी बहुत ज़्यादा खाइस, काबर कि ये मन ज़्यादातर खाना उना नहीं खावे, त नॉनवेज रथे, त नॉनवेज बहुत ज़्यादा खाथे। त आज हमन के घर में फिश बनाए रहिस हे, त फिश में मन बहुत ज़्यादा खाना खाइस हे और मैं खिला भी दे हँव, क्योंकि ये मन ज़्यादा खावे नहीं, त कभू काल के चल फिश के बहाने में कम से कम खात तो है कके ये मन ला मैं खाना खिला दे हँव। चल उतर बेला। अउ चिकू ला मैं लाए घर, वो अतना लालची है नॉनवेज के, वो फिर भाग के चले गिस। जान दे बोले मैं भी, परवाह नहीं। फैन ऑन कर देथँव, हो गिस। अब संगवारी हो, बेला अउ मैं अभी चिकू के बिना ये भी नहीं रहा है। अभी पता नहीं हो घर जाए के कोशिश करथे कि इहेंच रथे त। अउ अब मैं ह एला अनबॉक्सिंग करिहूँ, थोड़ा रेस्ट कर लिया जाए संगवारी हो। अउ मोर अकाउंट में लगत हे 1000 ऐसे, काबर कि मोर कना अभी जे फैन ह ऐसे ना, कूलर ह, त पैसा नहीं रहिस हे संगवारी हो, कुछ कमी होत रहिस हे, त मैं मंगाए रहे पैसा, वो शायद अभी ऐसे, अब बाद में चेक करिहूँ। अउ बेला रानी, हाँ, ये दे हवय।